आसामे মই বিদায় হৈ যাই পারন, লেকিন আশা সংগঠন বিদায় নাই হই। আমাৰ মানুহ ভিক মাগি খোৱা নাই, কিন্তু আপোনালোকে ভিক্ষাৰী আমাক জবৰদস্তি বনাব খুজি আছে। হুঁচিয়াৰ, যিকোনো চৰকাৰ হওক। আর ধীর আঞ্চলিক কমিটি মানকে বল रहा, स्कूल बनाते देखबा, चेक करबा कार कम रोड देवाथे, कार कम बाली देवाथे, कार कम पखना देवाथे नाखे। किसमान आंचलिक बढ़िया से देख रेख कराते, किसमान आंचलिक फेसबुक में लग गए नेतागिरी। सेकर सीसन लीडर हमने के दरकार रखे। মই सेकर सेकर शुरू कर रहा, जोन नेता मान उल्टा पुल्टा करत है आशा कर नाम में डायरेक्ट आउट करबो। आज छत्तीसगढ़ हो, वेस्ट बंगाल हो, झारखंड हो, हमने के नाम करत है, बोला था ना आज तोर आंदोलन के खातिर में, तोर बात के खातिर में निजी के आदिवासी का एकदम गौरव लागल बोले। आज आदिवासी कहले आदिवासी जहां के हो, we are one आदिवासी হয় না নহয়? আসাম কেৰ বেলেগ, ত্ৰিপুৰা কেৰ বেলেগ উচান ৰাখে। একেটা ঢুলকি, একেটা মান্দার, একেটা নাগরা আছে, আমি চিনাক্ত হইল কা আদিবাসী হইল নাই। সেকাছে प्यारे भाई बहन मान, हमार जोनটা जोश के खत्म नहीं करा। এই जोश के दारू हाड़ी खाई को खत्म नहीं करा। যদি दारू खाई के যদি मुर्ग चोर हाल मारे पारिस खा देखते देखिए और मुर्ग चोर हाल मार, लेकिन मुर्ग चाटाবে হলে আমার রিक्स না। আমাৰ মানুহ ভিক মাগি খোৱা নাই, কিন্তু আপোনালোকে ভিক্ষাৰী আমাক জবৰদস্তি বনাব খুজি আছে। হুঁচিয়াৰ, যিকোনো চৰকাৰ হওক, আমাক ভিক্ষাৰী কৰিবৰ কাৰণে চেষ্টা নকৰিব। By blood we are tribal. আমাক যোনটো জেগাত থৈ দিয়ক, তাত আমি জীয়াই থাকিবৰ কাৰণে আমাৰ ক্ষমতা আছে। এই বৰষুণ পানী যি কওক, আমি চাই পেলাই থাকিব পাৰোঁ। हमने के आदमी जे कोनो परिवेश में रह पारल, उ क्वालिटी के दिख को नहीं ब्रिटिश मान बागान में किसमान के ठुका लाए और बागान में लगा है, तो बागान के माटी में हमारा अधिकार है ना नहीं है कि नहीं? चले प्यारे भाई बहन मान, आज स्कूल যদিও पाही आशा कर आंदोलन में सेकार लेकिन आशा कर छोकरा के लगने एक जोरदार तालियां बानेला, लेकिन स्कूल पाही सबको स्कूल में भेजा छोकरा छोकरी के। और धीर आंचलिक कमिटी मान के बोल रहा, स्कूल बनाते देखबा, चेक करबा कार कम रोड देवाथे, कार कम बाली देवाथे, कार कम पखना देवाथे नाखे। किसमान आंचलिक बढ़िया से देख रेख कराते, किसमान आंचलिक फेसबुक में लग गए नेतागिरी। सेकर सीसन लीडर हमने के दरकार रखे। মই सेकर सेकर शुरू कर रहा, जोन नेता मान उल्टा पुल्टा करत है आशा कर नाम में डायरेक्ट आउट करबो। करबो कि नहीं बोला? करबो कि नहीं? फिर दया माया कर ले, एखन माया साया ना खे जाओ, do और डाई, एहटा लगे हमार प्रिंसिपल बिरसा मुंडा कह रहे अबुआ राइज अबुआ हासा बचाओते आपे आले के ओडोंग लगाओ। आज যদি हमार जात के बचाक लगी, हमार माटी के बचाक लगी, हमार राइट के बचाक लगले घरे बैठ रहले नहीं हुई। आज जितना कोई आज सार्थोली कुन सब कोई पानी सानी पैसा टका खर्चा के कुनाला ऊपर लगे एक जोरदार तालियां मैं देख रहा तरफ से। और यह सेंटिमेंट के मैं बरकरार रखे के लिए मैं अनुरोध भी करा था, कारण आशा में मैं विदाई हो जाए पारन, लेकिन आशा संगठन विदाई नहीं हुई। जब तक एसटी नहीं हो हमें चुपचाप घरे नहीं बैठबो। सेकर सेकर एक एक घर से एक एक जन सब कोई निकले को लायक लगी, एक एक जन निकले लायक लगी, महिला हो पुरुष हो सब कोई निकले लगी। और आज यह एग्जाम्पल के जो गोटा सामने देखाबो, भारत आज धन्यवाद देव रोहन के आंदोलन। आज छत्तीसगढ़ हो, वेस्ट बंगाल हो, झारखंड हो, हमने के नाम करा था, बोला था ना आज तोर आंदोलन के खातिर में, तोर बात के खातिर में निजी के आदिवासी का एकदम गौरव लागल बोले। तो से कारण मैं रोहन के एक धन्यवाद देखता हूँ ना। झारखंड के आदिवासी मन आदिवासी का एक लाजाए ना, लाजात रहा है, लेकिन एखान मन गौरव करत है, we are Adivasi tribal. सोचा तो कितना डांगर बात। और ये आदिवासी साउंड ये आसाम से वाला है, और ये आसाम से हमें ऊपर तक लीगी। से कर राउर मन के खातिर में और एक बार डबल तालियां मारा। साथ साथ हमार कल्चर आज आंदोलन के साथ में हमें कल्चर और आंदोलन एक ही संगे लेख खोजा तो फिर कोई ठट्टा करे खोजे ना। प्रदीप नाग तो खाली गाना करवाएला नाचवाएला, आंदोलन में का कांदबे नहीं। आंदोलन करे आदमी যদি कांदी का का डारू लगे ना, का आंदोलन करे लगे, फुर्ती से आंदोलन करे लगी, जोश से आंदोलन करे लगी, और गाना से आंदोलन करे लगी। गाना একটা सबसे सुंदर साउंड लगे, लगे कि ना लगे? আর যদি গানায় যদি আন্দোলন নাই হতা হলে ওই যে জনগণ কাগিলাকে যে বানাহেন हमार भारत के सम्मान गाना, उगला के बनाता है, बनाता है। गोपिंद्र हमने के जोटा गाना कायटा बना है, 5-6टा बन गाना है नहीं, असमिया से है, हिंदी से है। যদি गानाटा आंदोलन नहीं होता तो गाना बनाता है, लेकिन एखान कायटा मन फकड़ दास नेता मन कहे ना डियर लकड़ा आंदोलन गाना करे का थे कहे। एहे गाना कर द्वारा से गोटा इंडिया के हिलाई दी से कर डियर लकड़ा कर टीम कर लगे एक जोरदार तालियां मारना। आज डियर लकड़ा कोनो धनी घर के छोकरा ना लाए, गरीब से गरीब घर के छोकरा लगे, लेकिन जात के खातिर में पैसा टका आज हमें देखे नहीं पारे। हलो आज जात उकर घर के इतना अवस्था बिया है मैं बोले नहीं पारो, बहुत दुख लगा बात उकर कंडीशन में दूसरा आता है हले आज नहीं आता है, लेकिन उको भी हिस्सा करा था। आज डियर लकड़ा निजोर जान लगाए देबो। आज ढेर कोई कहे ना बेलेग मांच में गाना करे पैसा देबो कहल आदिवासी एगेंस्ट में एटाও गाना ना गाम तो कर, लेकिन हमें धन्यवाद देबे कि पैसा देख खोजे ना वो कहल मोक पैसा ना लगे मोर जाति में किते अपमान करू बनवारो। आज हिया मते एक बार फोन नहीं कइर हो हलो भी कर टीम आज हमार जेमन म्यूजिशियन मन है टीम मन आज একটা जोश में है सेकर ले मन हताश नहीं हो। कल तक हमने के नेशनल लेवल में welcome कर है हमार टोटल टीम के, होय तो नेक्स्ट महीना हमार टोटल टीम हमार नेशनल लेवल में गवान नेशनल चैनल में देख पावा, तो हमार डियर लकड़ा का टीम नेशनल चैनल में जाए। डियर लकड़ा हमार असम के एक सिंगर है, गोटा इंडिया के सिंगर बन जाए। और एखन हमार जोहार जोंटा जोहार प्रोडक्शन के अंडर में जोहार जोंटा म्यूजिशियन टीम इटा भी नेशनल में ऑलरेडी जगह पाते। हमने के और भी फिर प्लानिंग मन ऑलरेडी शुरू हुई जाए, खत्म नहीं होकर पहले मैं नहीं बोलूँ। ईशान हम एखान आंदोलन करबो कि आज हिया स्विच टिपले हुआ कोनो ना कोनो हो जाए, चाहल चाहल कि नहीं ईशान। आज आदिवासी कहले आदिवासी जहाँ के हो we are one आदिवासी है ना। आसाम के बेलेग त्रिपुरा के बेलेग उसन रखे एकेटा ढुलकी एकेटा मंदार एकेटा नागरा से हमें चिनाक्त होइल का आदिवासी होइल ना। सेकर से प्यारे भाई बहन मान हमार जोनटा जोश के खत्म नहीं करा, ई जोश के दारू हाड़ी खाई को खत्म नहीं करा। যদি दारू खाई के যদি मुर्ग चोर हाल मारे पर खा देखते देखिए और मुर्ग चोर हाल मार, लेकिन मुर्ग चाटा पे हले हमारा रिक्स ना, कारण दारू खाई मना करले मुर्ग चोर बिया पाए पाए ना। सेकर से इहे बुझतो के खावा जोनटा के खाई कोन हीरो होबे, जोनटा के खाई कोन बोगा होबे, जोनटा के खाई कोन तागड़ा होबे, और मोरे खाते तो खाई चाटा। कारण आदमी लगा तो उनके तो सीखे दरकार नहीं के लगे चिन्हा कोनटा खाले খারাপ কোনটা খালে ভাল, ওহেটাকে খাওয়া কোনটা খালে জাতকের উন্নতি হয়, তোর উন্নতি হয়, তোর परिवार उन्नति हुई वह चीज के खावा। सेकर से रोर मन के गाय खोजा तो खाए पेक में भी एखान से सावधान हुआ। शादी ब्याह में मुर्ग जर माटी साटी बांधा करा था, हमार बाटे से एकदम अनाउंसमेंट ना है माटी पीछे एक के बारे बंद करबो कि नहीं बोला, करबो कि नहीं बोला। आज ईशान ऑल इंडिया बेसिस में हमारा अवस्था ब्याह हुआ। झारखंड के माटी मात्र ट्राइबल कागज है माटी, लेकिन दूसरा के हाथ में चल जाए। वेस्ट बंगाल के माटी के पट्टा नहीं देहन जोटा डुअर्स एरिया के लगे वहां बोला थे सरकार this people are the British migrated people से कर माटी। और आसाम में क्या कहे खोजना ओहेर कम जबरदस्ती आदिवासी में लग चार जनगोष्ठी ये ब्रिटिश से मींस माइग्रेटेड बोले खोजे। आमा कोनो ब्रिटिश आना नहीं, 10टा मान ब्रिटिश 10टा মান আদিবাসী ব্রিটিশ আনি দিয়ার পেছত সবকে ব্রিটিশ আনি কলে আমি না মানো। আমার অলরেডি অসমত আসলে অলরেডি আজি কামাখ্যা মন্দির কার বাত বলবে অলরেডি আমার আদিবাসী মান আসাম মে রহে ने। और অন্য জনগোষ্ঠী তো ते कहा থাইল্যান্ড से চাইনা से আলাই আহে নলে বলা তো এই কিছুমান বামুন বিলাক তো ধর্ম প্রচার করা নামত আহিলে আর আমাক কই দেব আপনালোকে প্রবচনকারী আমি মানিম মানবই। আরে ভাই যুক্তি আছে যে যুক্তির কথা পাতিবি সেকার আমি কেখন এটা নবই যুক্তি মেলারে কারেক লাগলে আমি এরকম দলে বলে ওলাবই কি নাই বলা ওলাবই কি নাই। এইকাৰণে যিকোনো মানুহে যিকোনো বুদ্ধিজীৱীয়ে যদি আদিবাসী প্ৰবচনকাৰী কয় তাৰ এগেইনষ্টত আমি কেছ দিবৰ কাৰণে আমি বাধ্য হ'ম, হ'ব কি নাই বলা। লিগালি ফাইট কাৰেক লাগে আমি বাধ্য হ'ব। We are Indian, the first Indian people we are. অসমটো ভাৰতত আছে না বাহিৰত আছে বুজাই দিছোঁ। যদি অসমটো ভাৰতৰে ভিতৰত হয় আমি যিকোনো জেগাত থাকিব পাৰোঁ নাই বলাতো পাৰোঁ না নাই।